बुझी हो अहीर होई हमके न बुझी अहीर होई हमके न बुझी हो अहीर होई हमके न बुझी हम ही हई जादव जी। अच्छा रवा जादव जी है पेनहवा के जोन 2 किलो कर लो करा के 3 किलो दुहिला हो सुने ना कि हम है तूफान रे लपट पाएगा देख ही न लाग सारा पकिया हम है तूफान रे लपट पाएगा देख ही न लाग सारा पकिया वाह हमरा में डंडा हमारा बुझाता नहीं तोहरा में दम्बा अहीर हमके न बुझी आप कुछ आप कहिए है गोलू फुआ कुछ कहे तो देखिए वो कह रहे हैं सर चंदन फूफा कह देले अब गोलू फुआ के सुन कहता पहले अहीर वाला बतिया कहता हम बना के कही कह अहीर है कि चोलिया के भीतर जवानी तरतराता देख के न तोहतन को मन हमर दिया चोलिया के भीतर जवानी तरतराता देख के न तोहतन और 3 महारथी अभी लोकल बड़ा देखिए तीनों आदमी कहां से आ रहे हैं सुन ना एगो बात सुन लो कहां हीरवा जौन है यूट्यूबर वाले से ये बेचारा इन लोग के मसाला हमेशा हमने के प्रोग्राम कवर करला सही नहीं खेती कोई कुछ ना कहे तो काल एगो गाना बोल रुक जाओ एक लाइन कह ले दे लोग के बारे में बोलिए ना मामा अपना निकाल के पढ़िए कि रोज रोज जागाला से ना धोनी ना हो रोज रोज जागाला से तो पहले वो लाइन में कह दे अपन होला कहता कह देले ना इश्क होला अरे कुंवर के प्यार में धुन हुए हो लेकिन हम कहने कि रोज रोज जागला से अरे तू बर भइल बा भतारा हमारी तू बर भइल बा भतारा हमारी तू बर भइल बा कि रोज रोज जागला से रोज रोज जागला से तू बर भइल बा जख्मी जी के कला है दोनों भाई के डायरी जख्मी जी से भरा हमरा है बुझाते बा कि जख्मी भैया के प्यार से ऐसा खुरफात हुए कर सकेले भतरा हमारी ऊपर भइल ए सैया हमारी ऊपर भइल यही में कहानी हम इन्हीं की मजबूरी सुनी है करे ले सब बेचारा का कि बाइक पर बैठे के अरे कैमरा स्टैंड हो रोज प्रोग्राम नतिया करे
पेड़ हो आओ सुनो गोलू चंदन के जहां अच्छा होखे कवनैया मेरा छोरी जखमी जरे भागला पुतैया चापे रसगुल्ला बीपी सुगर भइलबा चापे रसगुल्ला बीपी सुगर भइलबा भतारा हमारे सुगर भइलबा आप गाओ बाबू तू बाकी हम चाहेंगे आप वो नयका वाला गा ही दीजिए ना जो आप बोल रहे हैं याद पड़ता कौन बार मास्टर मारी है के बोल दिया जा सुन मजा आवता जानतर हम काहे चुप बनी हाँ जब से भरत शर्मा जी के राष्ट्रपति पुरस्कार मिलल बा सही बात उहे हम फेरा में बने कि हमरो को मिले यही से हम चुप होकर सुनत हनी हाँ हाँ चलेगो होली हम होगा दी कम से लोग खड़ा रहे सुने